ଓଲଟ ବୃକ୍ଷ ମୂଳରେ ହୋଇଛି ଠିଆ। ଓଲଟ ବୃକ୍ଷ ମୂଳରେ ପ୍ରାଣ ପକ୍ଷୀ ଧରିବାକୁ আরে ওটা কাঠিয়া ওলট বৃক্ষ মূଳରେ হইছি ঠিয়া। ওলট বৃক্ষ মূଳରେ হইছি ঠিয়া। ওলট বৃক্ষ মূଳରେ প্রাণ পক্ষী ধরিବାକୁ ওঠা কাঠিয়া ওলট হয়েছে ঠিয়া। বস বস গোলমাল কর না বস। সম্মানাস্পদ মোর সমবেত সাহিত্যানুরাগী সজ্জন মন্ডলী রুন্ডে ভোতা মোর শুদ্ধ আচরণশীলা প্রজ্ঞাবাদিনী পুরাণ তোষিনী মা ভৌণী সমস্তে লক্ষ্মীধর সংস্কৃতি সম্পন্ন অঞ্চল আজি আমার মহান্তিপাটনা গ্রামবাসী মানক আনুকূল্যরে মা বনদুর্গাঙ্ক প্রাঙ্গণরে কেউ আবহমান কালরু অনুষ্ঠিত হেউথিবা এ সাংস্কৃতিক সমারোহ সত্যনারায়ণ পালার চলিত বর্ষর কার্যক্রমর উদযাপনী রাত্রর দ্বিতীয় সোপানরে বিশ্ব নিয়ন্তা নারায়ণଙ୍କ দরবাରରେ উপনীত হেবা মাত্রকে ওড়িশার বিদগ্ধ কলা পালা সংস্কৃতি উপরে আলোকপাত করিବାକୁ যাই এই চামটে সর্পাদৌ জগদানন্দ কন্দ জগতর নাথ নিরাচরিত প্রথানুসারে আরম্ভ করিছন্তি গোটে প্রারম্ভিক সঙ্গীত। তাহলে বুঝিবা এ সঙ্গীতরে বাবা ধর পদটি আরম্ভ করিছি ওলট বৃক্ষ মূଳରେ হইছি ঠিয়া। এ মোর গুণীজ্ঞানী বিবেকী মহোদয় আজকু দীর্ঘ অর্ধ শতাব্দীর ঊর্ধ্ব ହେବ নারায়ণଙ୍କର আশীর্বাদ তথা জনতা জনার্দনଙ୍କର পদরজକୁ ପାଥେୟ କରି ଆମେ ଓଡ଼ିଶା ତଥା ଓଡ଼ିଶାର ବହୁ ପ୍ରାକ୍ତନ ପାଲା ମଞ୍ଚରେ ପାଲା ଗାନ କରିବାର ସୁଯୋଗ ଲାଭ କଲେ। ଲକ୍ଷ୍ମଣ ବହୁତ ଅଞ୍ଚଳ ତୁମେ ମୋ ସହିତ ବୁଲିଲ। ଏ ଅଞ୍ଚଳରେ ବହୁ ଅନୁଷ୍ଠାନରେ ପାଲା ପରିବେଷଣ କରିବାର ସୁଯୋଗ ପାଇଥିଲେ ମଧ୍ୟ ଆଜି ଏ ମହାନ୍ତିପାଟଣା ପାଲା ମଞ୍ଚରେ ଆମେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ନୂତନ ଭାବରେ ଅବତୀର୍ଣ୍ଣ କରିଛେ। ତେଣୁ ନୂତନ ଭାବରେ ଯେତେବେଳେ ଅନୁଷ୍ଠାନରେ ପଦାର୍ପଣ କରିଛେ ଆଜି ଏ ଅନୁଷ୍ଠାନରେ ମୁଁ ତୁମକୁ ଗୋଟିଏ ନୂତନ ବୃକ୍ଷର ସନ୍ଧାନ ଦେବାକୁ ଯାଇଛି। ସେ ଅନ୍ୟ କୌଣସି ସ୍ଥାନରେ ନାହିଁ, ଏଇ ମଞ୍ଚରେ ସେ ବୃକ୍ଷଟି ଅଛି। আরে দড়ি কাই টেকিব নুহে সে বৃক্ষটি তুমরি নিকটরে ଅଛି। এ চাচা শার্ট বটম খোল দিও দেখিবা। আরে শার্ট বটম কাই খোলুছ? আরে মোঠে মারিছি কি পাইবি নুহে এ শরীরর অন্য নাম হচ্ছে আজ্ঞা ওলট বৃক্ষ। বরেণ্য মোর সুধী সমাজ ইতি পূর্বরু
आपण मानक निकटरे मोर श्रद्धेय सान भाई भास्कर चंद्र साहू महोदय पाला परिवेशन करी चली गले दुर्योधनर उरुभग्न उपरे से केतोटी पद कहिचंत महाभारतर समीक्षा साहू भाई आउ से आईमा कहानी ए जुगरे चलिबो नै अच्छा सेई दुर्योधन दुशासन कथा कही तमे केते दिन हारकिन देखै चलेबो दुनिया को सुन मीमांसा कौठी भारतर दर्शन तत्व विश्व दरबार रे आज किपरि पूजित हेछि आरी ऊपर दीपद समीक्षा मु आपण मानक निकट रे करिवि आपण माने दया करी 2 घंटा जदी बसिबे ये अकिंचनर श्रम सार्थक हबो ये शरीरर अन्य नाम होछि ओलट वृक्ष वाह वाह वरेण्यमर सुधी समाज वृक्षर मूल रहिला तळकु शाखा प्रशाखा रहिला उपरकु शरीर जदी ओलट वृक्ष हैला आर मूल किए आर शाखा प्रशाखा किए याकु आलोचना करिबा को हेले मु आपण मान को नै जाउची आपणकर भारतर दर्शन तत्व श्रीमद भगवत गीता को वाह वाह परम कारुणिक लीलावतार भगवान कृष्णंकर मुख निश्रुत वाणी ही श्रीमद भगवत गीता एई भगवत गीता आपणकर 700 श्लोक रे लिपिबद्ध 700 मंत्र रे आपणकर सप्तशती चंडी एई 700 श्लोक श्रीमद भगवत गीतार 15 अध्याय पुरुषोत्तम योग प्रथम श्लोक भगवान कृष्ण रणांगन रे मध्यम पांडव अर्जुन को शिक्षा देले कोन कहली हे अर्जुन आज्ञा ये शरीर होची गोटे ओलट वृक्ष ताले किपरि किपरि ना ऊर्ध्वम मूल अधः सा अश्वत्थम प्राहुरमे छन्दांसि जस्य वर्णानि जस्तम वेद सवेरवे भगवान कृष्ण डाकिले कले अर्जुन आज्ञा एठी के आसो कोन आज्ञा ये शरीर होची ओलट वृक्ष ताले किपरि प्रमाण ऊर्ध्वंग मूलः ऊर्ध्वंग अर्थात ऊपर को रहिलार मूल शरीर जदि ओलट वृक्ष हुए ये मस्तक होची शरीर रूपक ओलट वृक्षर प्रधान मूल आउ अधः शाखम अध अर्थात तळकु रहिलार शाखा प्रशाखा एई जो हाथ गोड़ तमे देखुच शरीर जदि ओलट वृक्ष हैला मस्तक जदि हेलार प्रधान मूल हाथ गोड़ हैला यार शाखा प्रशाखा किंतु भगवान कृष्ण ये शरीर को मालो अस्वस्थ वृक्ष सहित तुलना कले काहे विश्व रे तो बहुत वृक्ष थिला ये शरीर को अस्वस्थ वृक्ष सहित भगवान कृष्ण तुलना कले काहे अस्वस्थर संज्ञा कौन ना न स्वः तिष्ठति इति अस्वस्थ संस्कृत रे स्वः बोली गोटे शब्द अछि स्वः शब्दर अर्थ आसंता काली आपण माने शरीर को आदि देखुचंती आसंता काली के शरीर रही न पारे एनु भगवान कृष्ण ये शरीर को आज्ञा अस्वस्थ वृक्ष सहित तुलना कले एते बेले श्रीमद भगवत गीता दृढ़ स्वर रे कथा कहंती आपनकर ओडिया कवि निरद्रष्टा साजिले नहीं अविभक्त संबलपुर जिलार बरपाली गाँ तंत्री परिवार रे जन्म ग्रहण करिथिले गंगाधर मेहर जहांकर शिक्षागत योग्यता होची पंचम श्रेणी पर्यंत किंतु जहांकर पाठ्य पुस्तक वर्तमान कॉलेज स्तर रे चलुछि जे ओडिसार पुरपल्ली रे स्वभाव कवि नाम रे सुपरिचित से गोटे पद कहिले चिरस्थायी नुहे शरीर पाद
ମାନେ ଯେତିକି ବସିଛ ଆଜି ତ ପାଲା ବଢି ଯାଉଛି ଆଜି ବସ ତେଣୁ ଆପଣ ମାନଙ୍କୁ ଜଣେ ଦୁଷ୍ଟ ପାଲାକାର ଭାବରେ ମୁଁ ନିବେଦନ କରିବି ଆପଣ ମାନେ ଘଣ୍ଟେ 2 ଘଣ୍ଟା ମାତ୍ର ସମୟ ଦେବେ ବସନ୍ତୁ ଟିକେ ଦୟା କରି ବସିବେ ଇଏ ଭାରତର ଦର୍ଶନ ତତ୍ତ୍ୱ କେଡ଼େ ସୁଦୂର ପ୍ରସାରୀ ମୁଁ ଆପଣ ମାନଙ୍କ ନିକଟରେ ତନ୍ନ ତନ୍ନ କରି ବୟାନ ଦେବି ଆପଣଙ୍କର ଗଙ୍ଗାଧର ମେହେର କହିଲେ କହିଲେ ଚିରସ୍ଥାୟୀ ନୁହେଁ ଶରୀର ପାଦପ ଭବ ତରଙ୍ଗିଣୀ ତୀରେ ପ୍ରାଣ ମୂଳ ମାଟି ଧୌତ ହୋଇଗଲେ ଭାସିଯାଏ କାରଣୀରେ ଲକ୍ଷ୍ମୀଧର ସାରେ ପବିତ୍ର କାରିଣୀ ବ୍ରାହ୍ମଣୀ ନଦୀ କୂଳରେ ଆମର ବାସସ୍ଥାନ ଆଜ୍ଞା ହଁ ବ୍ରାହ୍ମଣୀ ନଦୀ କୂଳରେ ବହୁତ ବୃକ୍ଷ ଅଛି ବହୁତ ଗଛ ଅଛି ଆଜ୍ଞା ନଦୀରେ ବନ୍ୟା ଆସିଲା ବନ୍ୟା ଆସିଲା ବୃକ୍ଷ ମୂଳରୁ ମାଟି ଧୋଇ ହେଇଗଲା ହେଇଗଲା ବୃକ୍ଷଟା ରହିବ କି ଆଜ୍ଞା ନଦୀ ଗର୍ଭକୁ ଭୁଷୁଡ଼ି ପଡି ସେଇ ନ୍ୟାୟରେ ପୃଥିବୀ ରୂପକ ନଦୀ କୂଳରେ ଶରୀର ରୂପକ ଓଲଟ ବୃକ୍ଷ ବେଶୀ ଦିନ ରହିବନି ଯେଉଁ ଦିନ ଶରୀର ରୂପକ ଓଲଟ ବୃକ୍ଷ ମୂଳରୁ ହଁ ପ୍ରାଣ ରୂପକ ମାଟିଟି ଧୌତ ହୋଇ ଚାଲିଯିବ ସେଦିନ ये शरीर रूपक ओलट वृक्षटी आपे आपे पृथ्वी रूपक नदी गर्भ को भुसुड़ी पड़िबो एठी मने रे गोटिए छोटिया प्रश्नवाची सृष्टि हुए कौन से प्रश्न से प्रश्नवाचीटी कौन आपणकर विज्ञान कहे आमे गोटे मंजी टिकी माटी रे पोती दबा जल उत्ताप वायु ये तीनोटी उपादान रे मंजीरु प्रथमतः बाहरिबो गोटे गोजा सेटा होचे आज्ञा प्रधान मूल सेटा माटी तळकु जीवो खाद्य संग्रह करिवो तापरे तार भ्रूण पत्र सहाय्य रे शाखा प्रशाखा मेलेई गोटा विराट ध्रुमरे परिणत हब ताले वृक्षर जीवन प्रवेश करूची मूल बाटे कि चेर बाटे वृक्षर जीवन जीव मूल बाटे कि चेर बाटे शरीर जदि ओलट वृक्ष हेला मस्तक जदि हेलार प्रधान मूल ताले शरीर रूपक ओलट वृक्ष रे जीवन प्रवेश करूची केउ बाटे जीवन जीव केउ बाटे आपणकर शिशु अनंत गोटिए पद कहिले कले शिशु मुना जाको कही दुकु दुकी तार अटई से भैया मनोरे भैया जीव আছে सेही बाटे कही भैया आपणकर शिशु अनंत अनंत लिखिला आज्ञा से प्रमाण देले कौन कहिले कले दुकु दुकी जाकू कही शिशु मुना द्वार अटई सेही बाइया मन जीव आसे सेही बाटे जाई लक्षण सारे प्रत्येक मनुष्यंकर हां मस्तकर मध्य भाग रे हां अटी गोटाए दुकु दुकी ए मोर एबे धक धक हो से दुकु दुकीटी कोन जानिचु कौन आज्ञा सेटा होची पुओ शिशु मुना द्वार द्वार जीव आसीची सेही बाटे जीव जीव सेही बाटे रे हे जेते बेले शिशु अनंत एक कथा कही देले आउ किया